तुमच्या साहेबाची कूड बासिलिकीन दवरल्या उमाकाचो घेवून जायतेच पावटू घोडल्या अशे जायते सांत आसात कुडकुसो नासतना उरल्या तशी सांत पाद्री पियोची कूड दवरलेली आसा इतालिया रोमन कॅथलीक आनी ऑर्थोडॉक्स असल्या गोंड्यांक सारके सोत मानता देव कोणी ताका देणी मेळोन कूड ताची कुसोना म्हणटा वर्साच्या वर्सा मेल्ल्याच्या दिसाक आमी शिमेतेरेन भेट दिता पूण पाद्री पियोच्या तांबुल्याशी ओजाराचो ओजा लोक भेट दिवंक येता नासतना उरल्यार खुणा ती भोगताची इगोज मातेच्या कायद्यान वासपूस कोतात पळयताची कुडी ती रोमांक धाडून चौकशी कोतात कुडीची कायद्याचेर बसल्यार कूड दाखोवन दवरतात त्या सांताची सांताची कूड कुशीना म्हणून असले कायदे आमच्या धर्मान ना कुसो नासतना कूड ती उरल्यार ताच्या मिलाग्रीन सोर जायना खरें सोत मांडूंक कोटीन लागता देवाच्या पदवेक चीम आनी मेरना वखदां घालून सांबाळलेल्यो कुडी केदनाच पयल्यो सांतांक सोर जायना सेवन वर्सां पाद्री पियो जल्मलो बागियोन पोणी जियोन 1968 वतलो 40 वर्सांनी फोन उस्तोत जिवी कूड आसा दिसलो 2002 वर्सा ताका सांत म्हणून निमलोलो पाद्री पियोन मिलाग्री केल्यार जिवो आसतना लोकांनी देखला मोतोच आपली मिसांवां वाडटेली अशें पयलें सांगून दवरला बरेंच मिसांवां वाडत आसात आयज तें मिसांव गोंया पासून पावला मोडी नावेली ताज्या पांयाशी मागलेल्यांक जायत्या जाणांक फावो जाला पाद्री पियोक मुखार घालून मागलेल्यांक सगल्यांक मागलेल्यांक देणें मेवला मोडी नावेली ताज्या पांयाशी मागलेल्यांक जायत्या जाणांक फावो जाला पाद्री पियोक मुखार घालून मागलेल्यांक